तो सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज अतवार है और अतवार के आज तो मोर ड्यूटी के छुट्टी है और सुबह मैं ब्रश वगैरह घस चुके हूँ। मोर बेटी ल देखत हे, का करत हे, ये भी ब्रश घसत हे ना, देखा ही इसके मुँह दो। अब बाय भी बोलत हे, हाँ, बाय भी बोलत हे। मैं ब्रश घसत हे ना, तो ये ब्रश घसूंगा, तो इसे देखा आप मन चुआत हे ब्रश घसे बर। चल तो, और पता है कि मम्मी का बनाथे, चलो देख के आबो। चल बेटा, चल। तो बतात हँव अभी, आज संडे ना, तो मोर दिमाग में का का आज बनात तेला। आज वो हा का का बनात हस यार, मोर दिमाग में बता तो। आलू चॉप। आलू चॉप। अउ? अउ भजिया। मैं दो। तो संगवारी, मोर दिमाग में बनात हे दे छोटे छोटे मस्त आलू चॉप। ए दे गरमे गरम भजिया निकलत हवय। आज का है संडे ना, तो सोचे कुछ स्पेशल हो जाए। तो स्पेशल के नाम पे दिए, तो स्पेशल है उनके आलू चॉप और भजिया और टमाटर के फटका बनाए हन। तो देखा कढ़ाई में, बस फिर खाना है। और का गर्मी लागत हे मारे, का बताई पंखा में। हाँ, गर्मी बहुत ज्यादा लगत हवा। ये देख, हमर लइका देखा, बदमाशी दिखा, चलो। ठीक है, देख, ठीक है, देख। देखा, देखा, बदमाशी। अगर बदमाशी नहीं छूटा ना, ये देखा, बर्तन धरम कैसे खेलत हवा। नहीं चाहिए रे। तो ठीक है संगवारी हो, तो आज के छोटा सा मिनी ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ फिर से।